संगवारी हो, आज मैं आप मन ला राजीव गांधी जलाशय के बहुत ही चमत्कारी कहानी सुनात हूँ, जे हावे खुड़िया में, जे पड़थे मुंगेली जिला में। त का हो रिसे कि उहाँ के पांच झन लड़का मन ह उहाँ बांध में नहाय ल गे रिसे। त पांचों झन लड़का मन ह जब बांध में छलांग लगइस ना, जेमे से एक झन लड़का ह बाहर नी निकलिस, बाकी सब निकल गे रिसे। त ओमन ह लड़का मन खोजिस होही, फिर भी नी मिलिस ओहा। त ओमन घर आके, त जो लड़का डूबे रिहिस नहीं, तेकर माँ बाप मन अब्बड़ खोजबीन करिस, फिर भी ओमन ल पता नी चलिस। जिकर सन गे रिहिस, उंकरो घर जाके पूछिस, त वहू मन बता दिस कि ओह कूदिस, लेकिन बाहर नी निकलिस कहिके। त ओमन ह ना, ओकर माँ बाप मन सीधा चल दिस पुलिस करा, अउ पुलिस से बात करिस कि मोर लइका नहाय ल गे रिहिस, लेकिन वापस नी आए कहिके। त पुलिस वाले मन ह ना गोताखोर ला पकड़ के बांध में पूरा रिसर्च करवाइस, तिहन ओकर लइका वापस नी आइस, नी मिलिस। त उहाँ एक झन संत आ रिहिस, तेला पूछिस कि मोर लइका ह नहाय ल गे रिहिसे अउ वापस नी आहे कहिके। त संत कथे, चिंता मत कर, 15 दिन के अंदर में आ जाही कहिके। अउ सही में 15 दिन के अंदर में ना ओकर लइका ह घर में आ गे। त ओकर गांव वाले मन सब जानत रिहिस कि एकर लइका ह डूब गे नइ हे अइसे कहिके। त गांव वाले मन पूछथे कि ते अतना दिन ले कहाँ रहे बाबू, काला खात रहे कहिके। त ओ बताथे कि जब मैं ह बांध में कूदेंव ना, त सीधा मैं ह शिव धाम पहुँच गे रहे हों अइसे कहिके। अउ उहाँ ना सब मस्त दरबार रिहिसे, शिव जी रिहिसे, माँ पार्वती, हर कोई चीज के कमी नी रिहिसे, माँ पार्वती भोजन देत रिहिसे अइसे कहिके। त जब मोर घर आए के टाइम होइस ना, त माँ पार्वती ह मोला ऊपर डहन धक्का दिस अउ मैं ह ऊपर तरफ आ गेंव। अइसे करके ना अपन कहानी ला ओह बतइस। त ए हरे चमत्कारिक कहानी। त आप मन ला कइसे लगिस, त प्लीज लाइक, सब्सक्राइब और कमेंट में जय माता दी जरूर लिखो।